दामी गाड़ी रे चली कोरेक्स कारबार जबत होईछि पुड़ा पुड़ा कफ सिरप। कोरेक्स कारबार बेले माड़ी बसला पुलिस 960 बोतल कफ सिरप सहित 7 जन को पुलिस गिरफ करिछि। बरगढ़ बरपाली रास्ता बेहरा पड़िया रे डील चलथिला। छत्तीसगढ़ रु कफ सिरप आसुथबा नै पुलिस सूचना दैछि। 6टी 4 चकिया 6टी बाइक सहित 12 मोबाइल नगद 2,60,000 टंका जबत करिछि पुलिस। हेले किए एही निशा कारबार मास्टर माइंड ताकू खोजुछि पुलिस। निशा बेपारी शौक दामी गाड़ी और दामी गाड़ी रे निशा कारबार मु कैमरा पर्सन को कहिबी देखिबे बाबू को शौक बैटमैन स्टाइल ओ तांकर काम होची बैट काम जो आम कहि परिबा एई दामी गाड़ी रे पुला पुला कफ सिरप बाहरी ओ बरगढ़ सदर थाना पुलिस हाथ में लगी बड़ धरण सफलता। 7 जन निशा बेपारी को गिरफ्त करने सहित 2 ରୁ 2.5 लाख टंका जबत करिछि। ता सहित जो आम कहीपर कौटी ना कौटी दामी गाड़ी बसबार एमानकर शौक और यही दामी गाड़ी रे निशा कारबार चली ए देखंतु बैटमैन स्टिगर लगी और यही गाड़ी रुही से माने निशा व्यापार करुले। तो कौटी ना कौटी बरगढ़ पुलिस अतर्कित भाव चढ़ऊ कर 7 जन को गिरफ्त करने सहित 2.5 लाख टंका जबत करिछि। ता सहित 7टी बाइक मध्य जबत करिछि। तो आमे कहि परबा पुलिस रो गुटे बड़ धৰণৰ सफलता किंतु यार किंगपिंग ए पर्यंत धरा जाय नै और पुलिस कहवा अनुसार तदन चली। तेबे देखा रहा बाकी यही मास्टर माइंड बा कफ सिरप जो निशा बेपारी जो किंगपिंग रही मास्टर माइंड रही ताको पुलिस केबे गिरफ्त करुछि। बरगढ़ अंतमटारी कनक न्यूज।